राजधानी पाकिस्तान নাই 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 এনেই ইলেকশ্যনৰ আগত হেৰি কৰি দিয়ে गौरव गगৈ के पैकरक गौरव गगৈ के पैकरक गौरव गगৈ के पैकरक गौरव गगৈ गौरव बेग गौरव गगৈ गौरव बेग पायजान गौरव बेग पाकिस्तानी एजेंट गौरव गगৈ हुशियार गौरव गगৈ के पैकरक गौरव गगৈ के पैकरक गौरव गगৈ के पैकरक गौरव गगৈ के पैकरक कांग्रेस हुशियार कांग्रेस हुशियार गौरव गगৈ के पैकरक गौरव गगৈ के पैकरक पायजान हुशियार पायजान गौरव पाकिस्तानी एजेंट गौरव गगৈ के पैकरक पाकिस्तानी एजेंट गौरव गगৈ के पैकरक गौरव गगৈ गौरव गौरव गगৈ कांग्रेस हुशियार पाकिस्तानी एजेंट गौरव गगৈ के पैकरक पाकिस्तानी एजेंट এইজনী কেলা ভোট দিয়া বয়সেই হোৱা নাই 18 বছৰেই হোৱা নাই তালৈকে নহয় গ'লা তালৈকে এটা কি হয় রে এটা সম্পূর্ণ হলো গো আইছে নাকি নিচে গো এ আর আছে গাড়ি Foto mah ada. Ya tuh. Saya minit kalau video হৈ আছে ঐ
এইফালে ঘূৰি আহিব পৰা ৰাস্তা নাই। মানুহকেইটা চবেই সিহঁতৰ ভৰি তাত ৰৈ আছে নেকি? ছয় মিনিট এতিয়ালৈকে চলি আছে ভিডিঅ'। অলপ ভোটাৰ কাৰ্ড চেক কৰিব লাগিব এতিয়া 18 বছৰ হ'ল নাই।